न ले श्री राम के उ हिंदू बकवना काम के। हिंदू बकवना काम के। हिंदू बकवना काम के। नाम लेला से होला जीवन सफल रे बाधा जे बनी ओकर सर होई कलम रे। नाम लेला से होला जीवन सफल रे बाधा जे बनी ओकर सर होई कलम रे। तो गलत सोची अयोध्या धाम के उ हिंदू बकवना काम के। जवन नाम न ले